जेकरे घरे जा तो करे खातिर सीढ़िए बनल बा कोई घर त नहीं कि नीचे आदमी रह आ पहले का घर रहा कि आदमी घूर भर के उनके घर घुमावत ना या त मने नहीं खे कर का हो दुलई देखत कि बड़ा काम लगल बियाह पड़ल का लइका बा कहो। हाँ चाची या 3 दिन 4 दिन से देखत कि मारा आदमी 4 गो 5 गो काम करत हो त हम ओकनी के देखी दुलैया घरे का हो त कहत ना घर से टूका बाबू के उनके घरे बियाह पड़ल मजे का लगत है देले लेले बाबा से इतना बड़ घर आदमी पोतवई हां हो नहीं चाची काहे बच्चा हमके का तू बुरा बका समझले हुआ आ का लगत है चाची दुनिया ना देखले हई अरे ले ले हो तो मत बतावा हम कहाँ कथी लेकिन बिना ले ले देले आजकल कहाँ समाज में बियाह शादी होत बा नहीं तो यहाँ ऐसा नहीं होता नहीं अब ठीक है बात तो तू समाज में एकदम अलगे न हो गईला तो लइका कमात बा मजे का